घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा वो, हाथी रोवय हाथीसारी मा। मोरा रानी ओ महल मा रोवय, मोरा राजा रोवय दरबार वो, दरबार वो भाई ये रे जी। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमन ऐसे शख्स के पास बैठे हवन जो लखन लाल खांडे, सूरज बाई खांडे के नाम से विश्व प्रख्यात हवय, जिनकर रेडियो म भरथरी गाना आवत रहिस हवय। इकर साथ हमन बैठे हवन और श्री लखन लाल खांडे जी के सेकंड पत्नी बगल म बैठे हवय, छोहारा खांडे जी। तो हमन इनकर मन से परिचय जानबो और जान के इमन के जो दुख भरे कहानी है, जो आके हमर स्टूडियो में बताइन हवय, जेकर बारे में हमन जानबो कि इकर साथ ऐसे का होथे और कैसे इमन के रहन सहन अभी चलत हवय, एकर बारे में जानबो। तो लखन भैया जी, आप मन ला नमस्कार। नमस्कार। और पूरा सबे देखैया, सबे संगवारी मन, छत्तीसगढ़ के सभी दाई बहिनी मन ला, सब झन ला जय सतनाम, जय जोहार। मैं लखन खांडे, श्रीमती सूरजबाई खांडे के पति हूँ। मोर ऊपर जो दुख बीतत हे, मोर लइका बच्चा के ऊपर जो दुख बीतत हे, आज मोर आत्मा ह तकलीफ में हे। तेकर सेती मैं तोहर सब झन से गुहार करत हूँ। आप मन ला बतावत हन कि हमर जो लोग लइका हे, वो सड़क म, रोड म आ गए हे। कई झन आवत गइन, देश गए, विदेश गए। सूरजबाई खांडे एक ऐसे गायिका रहिस भरथरी के, जो स्वर्गीय हो गए। भारत के कोई भी एक जगह नहीं बाँचे हे, जहाँ नहीं गए हो। रसिया गए 3 महीना के रूस म, हमन भरथरी गायन करे सूरजबाई खांडे। 3 महीने तक लगातार रूस म जगह जगह, बहुत बड़े भारी रहिस रूस ह, तो वो रूस म हमन छत्तीसगढ़ी प्रोग्राम देन। हमर भारत के सबसे प्रथम महिला भरथरी गायिका सूरजबाई खांडे रहिस। आज वो नहीं है, वो रहिस हे। तो गाना बजाना सब चीज होवय, आज वो नहीं है तो गाना बजाना भी नहीं होते हैं। हमर संगी संगवारी साथी मन भी नहीं रह गए हैं। लइका बच्चा मन की स्थिति बहुत एकदम दयनीय हो गए है। हमर घर द्वार सब टूट टाट गए, घर द्वार भी ये नहीं है। घर द्वार में जतन नहीं सकत हन, हमन कोनो कोती ले कोई सहारे से नहीं मिलत। मैं सभी झन से अनुरोध करत हूँ, निवेदन करत हूँ कि आप सब झन मिल के सहयोग करके अपन आशीर्वाद प्रदान करिहव। एकर संगे संग हमर मन के जीवन ला बनाए के कोशिश करिहा, हमर लोग लइका के जीवन ला बनाए के कोशिश करिहा। एक दीप्ति ओगरे करके आए रहिस हे, जे ह अभी सूरजबाई ट्रस्ट बनाए हे। पहले सूरज ट्रस्ट लिखात रहिस हे, जब मैं वो देखे कि सूरज ट्रस्ट तो हो नहीं सके, ये कोई दूसरा ट्रस्ट होही। ये सूरज के सुरता नाम से चलत हे। बाद में, हाँ, हाँ, बाद में जब वो लोग कहे तो सूरज तो ओकर नामे नहीं रहिस, ओकर नाम तो सुरुज है। तब जाके ओला सुरुज का ट्रस्ट बना के करिस। अउ एक दिन वो आके मोर घर में जतका सूरज बाई के मान सम्मान, जतका कागजात, सब जन रहिस, मैं ला ये करवाहूँ, ऐसे करवाहूँ, एला आगे बढ़ाहूँ, पद्मश्री देवाहूँ। ऐसे कहि के सब कागज उगज ला आइस। हम जानन नहीं, हम तो इसने पढ़े लिखे कम अन, अउ ओतेक हमर लोग बुद्धि भी है नहीं, अउ ना ही बिचारी धर्मपत्नी सूरज बाई स्वर्गीय जोन होगे, जेकर सब दिमाग रहिस हे, भोली भाली हो, भोला भाली हमू हन। पढ़े लिखे रहते तो सब ला जानते ना। हम सब कागज ला निकाल के घर में 3 दिन, 4 दिन आके दीप्ति ओगरे अउ अस्करण राज जोगी, एमन आके सब पूरा पेटी के जतका जो रहिस हे, भरे रहिस तीन ठक पेटी ओकर मान सम्मान, कागज फागज, दुनिया भर के, ये सब अहिल्या सम्मान, रामचंद्र देशमुख सम्मान, अउ सबसे प्रथम देवदास बंजारे जो सम्मान जो मिले, तो सबसे पहली जो सम्मान ये सूरज बाई खांडे ले मिले रहिस। आज स्थिति यह है, अंतर्राष्ट्रीय लेवल के गायिका की हालत, ओकर घर के हालत, अब वो तो घर गुजर गए, लेकिन आज हमर एक एक जन बाल बच्चा के हालत सड़क में आ गए हे, हमन के जीना मुश्किल हो गए। तब ले सरकार से मांग भी करे हैं कि कम से कम भरथरी गायक के एक ठन महल बना देवा, और कम से कम ओकर नाम से गाना बजाना चलत रहे, लइका मन सीखत रहे, ताकि भरथरी के जो विधा है आगे बढ़े। एक ठन ओकरो भी दरखास्त दे हन, सब जगह सब पास उस हो गया का, वो जाके महानदी भवन में अटक के लगे है। आज 5 साल हो गए, 5-6 साल हो गए, सब निगम से भी पास करवा करवा दे हैं, मंत्री मंत्री सब लिख के देते, तेनो तक अभी तक ले ओकर कोई पुछारिस नहीं होते। निगम भी सब कुछ करके दे दे, उहू ले निकलवाए के कोशिश करिहा। काबर के मैं अब दौड़ भाग भी नहीं सकूँ, रेंगे बुले भी नहीं सकूँ, मोर ताकत नहीं है कि मैं कोनो कोती आए जा सकूँ। लेकिन अपन दुख ल कहत हूँ, दुख ल सुनो, हालत ह खराब है, फिर भी जियत। ते डोकरे, दीप्ति ओगरे जो है, ते सब ला लेके गई और का सूरज ट्रस्ट बनाई। अब बनाए हो, हमर एको जना, मैं अभी जियत हूँ गणपति, एको जगह ना हमर परिवार के कोनो ओमा नाम है, न कुछ नहीं करे। का ट्रस्ट होथे तेनो नहीं जाना, ट्रस्ट काला कथे, हमर बुद्धि से बाहर है। तो जब ट्रस्ट बनाई तो जानकारी मिलिस कि दू चार पैसा आथे, ओकर कुछ काहीं मनाए बर, जन्मदिन ला, अउ पुण्यतिथि ला, ये सब चीज ला मनाए बर दू चार पैसा देथे सरकार, ऐसे कहिके। तो पावत हे, तेनो तक हमला नहीं बताया यार, हमला सदस्य में नहीं रखे, और हमर जीते जियत वो अपन अकेला का करत हे, कैसे करत हे, ते गलत काम करत हे ना। या तो ओला बंद करे, और नहीं तो ओमा हम लोग पद देवे, सचिव बनावे, महासचिव बनावे, ताकि दू पैसा हमरो बाल बच्चा मन जी सके, रह सके, हम अपन घर द्वार में जतन सकी, अपन नाती नतुरा ला संभाल सकी। तो हमारे लिए भारी मुश्किल हो गए है, हम तो आ जाए भी नहीं सकते। तो सबसे दुख के बात यह है। लेकिन दीप्ति ओगरे से अनुरोध भी कर रहे थे, सुन ले दीप्ति ओगरे, एक माध्यम से सुन और समझ, या तो हमरा अपन नहीं कर सकत तो अच्छा चलाओ तो अच्छा बात है, ओकर नाम बढ़ना चाहिए, बढ़ते रहना चाहिए। लेकिन हम जियत हन, तो हमरा अपन वो ट्रस्ट बनाए तेमा हमर नाम तो लिखना चाहिए, और हमरा वो पद देना चाहिए। अब नहीं देवन तो बंद कर दे। अब बंद करके उसको किसी भी प्रकार से खत्म करो, का मतलब है? अब सरकार से दूसरा निवेदन ये करत हूँ कि जो कागजात सब तैयार हो गए, जेकर कागज सब वहाँ माढ़े है, ओला निकलवाए के कोशिश कर देवा, ताकि ओकर नाम से, अरे कुछ नहीं तो अभी बिलासपुर में एक भी छत्तीसगढ़ी लोक गायिका के, गायक के एक ठन मूर्ति नहीं है। कम से कम सूरज बाई खांडे की मूर्ति बन जाए, जहाँ में अपन जीव छूटे है, तेन मतलब एक निशानी रह जाए कि हाँ देख तो भारत के देख बड़े गायिका, और हमारे छत्तीसगढ़ के बिलासपुर जैसे शहर में रह के इस तरह से अवहेलना से जियत है, अपन लइका बच्चा मन कतका दुख में जियत है, एमा ध्यान दे के जरूरत है। ध्यान देवा और आगे बढ़ावा। दीप्ति ओगरे, मैं तोला ये नहीं कहा था कि मत चला, अच्छा बात है, ओकर तो बढ़ना चाहिए, नाम बढ़ने थे, लेकिन कुछ ऐसे भी कर जेमा हम अपन, हमर जीते जिए, हम लोग अपन सदस्य बनाए के चल, चाहे बड़े, चाहे अध्यक्ष तो रहेगा, कोई आपत्ति नहीं है, लेकिन हमला सचिव बना कम से कम, ताकि हम अपन नगरी का जतन सकी, और आगे बढ़ा सकी, सिखा सकी। दू चार पैसा है तो कम से कम ये बन जाए, का कहते हैं, कलाकार के मंच है, जगह है, सब कुछ है, और सरकारी जमीन है, वो सब चीज पास हो गए। का कहते हैं, इंजीनियर भी पास कर डरे हैं, निगम भी पास कर डरे हैं, और का 40 लाख, 30 लाख रुपया कमा, ये 40 लाख के ये भी बना के दे, सीमित भी बना के दे दिए हैं, फिर भी अभी तक 5-6 साल हो गए, अभी तक कुछ नहीं होया। अरे कम से कम वही ला बना देते, लइका मन के संग में गाना बजाना, अब जियत हन तो सिखाते, जैसे जैसे गावा बजावा, जैसे करा। पुराना धरोहर संस्कृति ला बचाना है, बहुत जरूरी है बचाया बर, नहीं तो आज की दुनिया में आने ताने चलत है। लेकिन पारंपरिक ला भी बचा के चलो, पारंपरिक ला जोड़ना चाहिए। जो चलत है, चलो चलना चाहिए, तो अच्छा चीज है, लेकिन पारंपरिक की भी एक जगह बनना चाहिए। तो ओकर बर मैं प्रयास में लगे हूँ। तुहर मन के सबसे अनुरोध करत हूँ कि मिलजुल के आपो मन भी गुहार ला सुन लेवा। सभी छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन, सभी झन ला कहत हंव। नहीं तो सुरुज बाई खांडे ला कोन हे जो नहीं जाने? भरथरी के एकमात्र गायिका। आज कई झन गावत हे भरथरी ला। जेला जेला जइसे अभी जो पिछले साल जेला पद्म सम्मान मिलिस हे उषा वाले, तो बहुत अच्छा, बहुत अच्छा लेकर वो आज भी दीदी और भांचा के सम्मान के साथ बात करथे। पद्मश्री पाए हे और वो थोड़ा प्रयास करे हे। लेकिन घर में आके देखिस हे, गदा टूटा फूटा, इतने घर में रहते भांटो, का करबे बेटा, जीवन नहीं। अर्थात वो देखिस तक इसका नाम कुछ करबो। तो वो लेके गए हे, ओकर कागज जगह जो दे हे, ओकरो से निवेदन करे हंव कि थोड़ा बहुत तुही मन जइसे जानकार हव, तो कुछ करव बेटी हो। देख ना, जब ओकरे लेके गए, जइसे तइसे करके हमला पूछत नहीं, बात नहीं करे थे। और जब जरूरत रही तो सब ले लेके चल दी। लेके गए तो अच्छा बात हे, करत हे तेनो अच्छा बात हे, लेकिन हमर परिवार के कुछ सदस्य के रख मा, सचिव बनाव, महासचिव बनाव, कुछ तो कर, ताकि हमू ओमा सम्मिलित हो सके। 3-4 साल हो गए अलग से बनाथे, मैं तो हर साल अपन घर में, जहाँ मोर ओकर जीव छूटे, से मैं जब ले गए तब ले, ओकर जन्मदिन, ओकर पुण्यतिथि, अकेला भीख मांग मांग के, भीख मांग मांग के ओला मनाथंव। एमा कई झन आए भी हे, हमर विधायक जी ओमा आए हे, सम्मिलित होए हे, बिलासपुर विधायक भी आए रहिन हे, बहुत झन आके, ब्रिजेश साहू वगैरह, अनिल टांक वगैरह, जाने माने सब एमन भी आए हे। अब उन्होंने, लखन लाल साहू जो पहले सांसद रहिस हे, वो ये सब झन ना आके देखे, वो सब अपन तरफ से जतका वो सब बन पाए, सब मदद दे हे। और ये सब के आश्वासन मिले कि होना चाहिए, होना चाहिए, होना चाहिए। हमला सबसे बढ़िया चीज ये लगिस, बृजमोहन अग्रवाल जी जब संस्कृति मंत्री रहिस, वो अपन हाथ से सुरुज बाई खांडे ल देवदास बंजारे सम्मान दे। ओकरो से मेरो अनुरोध हे, ओकरो से कागज भेजे हंव, निवेदन करत हंव कि वो कागज ल वहाँ जो माढ़े हे कागज हे महानदी भवन में, ओला निकलवा दे और निकलवा के ओकर नाम से वो ये बना दे, संस्कृति भवन बना दे, समाज के नाम रही, डोकरी के नाम रही, तो ये कम से कम एक ठो निशानी तो रही कि हाँ, जेमन करे हे। बहुत बड़े एक समय, बहुत पहले जब मध्य प्रदेश रहिस हे, तो मध्य प्रदेश के मुख्यमंत्री रहिस हे, तो ओकर का कथे, भुला जात हवं, तो मध्य प्रदेश के मुख्यमंत्री रहिस हे, दिग्विजय सिंह। दिग्विजय सिंह रहिस हे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री, तो देवी अहिल्या सम्मान दिस, तो 1 लाख होइस, तो बीच दुआरी में, बीच अंगना में 1 लाख ला खर्चा करके, जो भी हम करके, लेकिन बहुत बड़े जैतखाम बनाए हे। गलत नहीं करे, जो भी पैसा सरकार के मिले, तेकर उपयोग ही करे, चार झन के सेवा के और चार झन आथे, समाज के मन आथे, नरियर फोड़थे, भरथे, भुजाथे। तो इतना वो नहीं हे, तो कम से कम ओकर नाम से संस्कृति भवन बन जाए, और संस्कृति भवन नहीं बने तो ओकर नाम से महिला भवन ही बना दे, सुरुज बाई खांडे महिला भवन, ताकि चार झन महिला मन आके बैठ के अपन दुख सुख गोठिया सके। ये तो कर सकत हे, ये चलत तो नहीं कहाँ, कम से कम ओकर नाम तो नहीं। अब मूर्ति बनाए बर सब चीज कर करा देथे, अगर मूर्ति अच्छा अगर धरोहर बनाई दी हे, तब का हो जाथे? रमन सिंह सरकार जब रहिस हे, तो रमन सिंह सरकार भी लिख के दे हे, ओकर ये बनाए के का कथे, वो बनाथे क्या, वो जहाँ में बनथे, तेला का कथे, अब वो दिमाग को तो नहीं काम करत रहे, तो बनाथे नहीं जाओ। मठ, ओकर मठ बनाए के भी, हाँ, बनना चाहिए के वो ह रमन सरकार भी हे, दे हे, लिखे सब कागज जो है सब माढ़े हवय। और बृजमोहन अग्रवाल जी तो देवदास सम्मान दे हे, ओकरो मन कागज जो भेजे हंव, कोशिश करे हंव। और मोर देख के ये मतलब हे, आज हम रोड में हो गए हन, सड़क में हो गए हन, हमर लइका बच्चा मन से कोई काम धाम नहीं हे, जेमा जी खा सकी। अब सियान हो गए हन, भाग दौड़ नहीं कर सकन, लइका मन के बुद्धि काम नहीं करत हे, का करे, जब खाना पीना ही नहीं मिलत हे, कुछ कहीं नहीं कर सकत हे, तो कहाँ का कर सकत? घर ला जाके देखे तो खपरा घर, खपरा नहीं छवा सकत हे, ये हाल हे। तो अब दुख तो दुख होथे, लेकिन फिर भी जियत हन तो हमर जीते जियत ये होना चाहिए। अब कम से कम संस्कृति भवन बनना चाहिए, ओकर निकलवा देव, संस्कृति भवन बन जाए। तो संगवारी हो, देखा आप मन के सन 1987-88 म जेन देश विदेश घूम के और भरथरी के गायन ला प्रस्तुत करके आज हमर बीच म रहिन हे, तेकर स्थिति ह आज, उनकर परिवार की स्थिति ह आज ये हालत म हो गए हे। तो बाकी के जो पारिवारिक के जो पीड़ा हे, तेला फिर से हम जानना चाहबो भैया लखन खांडे से। मैं जैसे आप मन ला बतावत हंव, एमा ध्यान देव, जैसे बताए तेला ध्यान देहा। एकर संगे संग का हे, सुरुज बाई खांडे जेन जब रहिस हे, तो थक गे, एको ठो बाल बच्चा ओकर नहीं रहिस। दू ठन होइस, नाने नान म खतम हो गे। मरने आए के बाद अतका गात बजात रहेन, तो हमेशा एक ठन चीज ओकर लग ले सुने हो, जब भी गावत रहिस, "मोर कोरा म लइका नहीं हे," वो कहिके हमेशा कहे, "मोर कोरा म लइका नहीं हे," वो हमेशा कहे। गली म संगी ह जवरिया ताना मारत हे कहिके, तो ओकर भाखा सुने हो तो कहीं कहीं तो ओकर सारी मोला सुने मिल जाए। आखिरी म अपन दुख ल इहाँ तक के बखान करे, एकर बाद भी ऊपर वाले ह जो भी होई, जैसे भी होई, दू ठन देइस त नाने नान म, ए देखो, अब देइस, 4 महीना, 6 महीना के बाद खतम हो जाए। आखिरी म कहिस कि डोकरा इसे में नहीं बने, कोनो नहीं पूछे, कुछ भी कतको गात हन, बजात हन, जेकर कोई नाम निशानी नहीं होय। परिवार भी ल बढ़ाना है। तो कथे कि काम कर डोकरा, वो ओला कई ठन लोग लेके के सबे झन पूछथे, ओला सबे झन गाथे। अउ तो हमन करत हन, चलो कोई नहीं करत हे। गाथन बजाथन, ठीक है, सुनही चल, चल दी। लेकिन जेकर लंग जाबो, तेन कथे कि बिना लोग लेके, कई ठन लोग लेके के कुछ भी करथे। पर का करी, तो अपने छोटे बहन के बगल में बैठे सहारा खांडे। एक काम कर, डोकरा ला ले आ, लोग लइका बर कम से कम मोर बहिनी बन के रही, मोर ओकर दुख, मोर दुख संगे संग करबो, एक संग रहिबो। कोनो कति कुछ के दुख लइका बच्चा हो है, अब मोर तो हो नहीं सके, मोर कहे ऐसे कि एक सहारा खांडे ला लेके आइस, आ के दे, तो दोनों जन बढ़िया अपन वो गाय बजाय जाय, घर दुआर ल संभाले। धीरे धीरे, धीरे धीरे होवत गए, तो एकर लंग ले तीन ठन लइका होइस। अब जतका लंबा का गुठियाए नहीं सके, एकर तीन लइका होइस, जब पहले एक ठन बेटी होइस, पहले लक्ष्मी आई, ओकर बाद बेटा आइस, फिर ओकर बाद फिर एक ठन अउ बेटा आइस, तीन ठन लइका मोर होइस। आकांक्षा खांडे बेटी, अउ उज्जवल खांडे बेटा, अउ सौरभ खांडे बेटा, छोटा बेटा। त ए उज्जवल खांडे ला डोकरी कथे कि अब एकर लइका होगे, बच्चा होगे, त मैं काला कहिहूँ, मोर बेटे के कइसे कहिहूँ, काला कहिहूँ? आज नहीं काल बेटी बेटे के मैं आन होथे डोकरा, ते नहीं जानस। अब माई लोग मन समझथन। त का कहा था, तेला बताबे त जानी हमें क्या। त कथे, आज नहीं काल, काल नहीं परन दिन, ये तो मोर बेटे के लूट ले। ये तो हारा हा मोर बेटे के लूट ले। तब एक काम कर, एला ते लिख पढ़ के, अउ ओकरो लंग ले तो ओकर छोहारो लंग ले दस्तखत करवा के, लिखवा पढ़ा के, अउ सब चीज करके ते मोला देवा, अउ ए लइका के सारा जतन ला, एकर देख रेख ला, एकर बाल बच्चा ला, बहू बेटा सब ला, सारा चीज ओकर बर बिहाव सब चीज ला मैं करूँ। अउ लेकिन दस्तखत करवा के दुनों झन मोला देवा। त लिख पढ़ के ओला देन, त ओकर नाम ला सूरज भाई खांडे अउ उज्जवल खांडे, उज्जवल खांडे के सारा काम ओकर बर बिहाव, पढ़ाना लिखाना, कहाँ पढ़े नहीं दे, मैं अभी समय पढ़ भी नहीं सकत रहे। सब गाना बजाना में से पीछे चल गए रहे। अउ जो थोड़े बहुत पढ़े, त कोनो कामो धाम नहीं मिले, न मिला ते अभी भी। तो कहे के मतलब ये है कि ये हाल म जियत हन कि आज एक खपरा कहा से घर के खपरा छवाए के हमन ताकत नहीं। तो लिख पढ़ के देन अउ लिख पढ़ के धरी, अउ आज भी ओकर जतन ल करके बहू के, ओ बाबू के भी लइका बच्चा हो गए, उज्जवल के भी लइका हो गए, एक ठन नतनीन है, अउ एक ठन बेटा है, नाती है। दू ठन खिलौना आ गे हे। अब ओकर मन ल कैसे करी, का करी, कैसे करके ओकर भविष्य ल बचाई, कैसे पढ़ाई लिखाई, कहाँ ले का करी, ये स्थिति हो गई। तो दीप्ति ओगरे लगले, या तो सबे झन से मैं बस यही बात कही हूँ कि दीप्ति ओगरे जो चलावत हे, हमला ओमा सदस्य रखे, और नहीं तो सीधा सीधा बात है, वो ट्रस्ट पर मत चलावे। जब हम नहीं कर सके और हमर पर सहयोग नहीं कर सके, तो ओकर नाम न लेके चले के ओकर का अधिकार? हमर रहत ले, जब हवन तब हम नहीं है, तो हमर संग में लेके चल, और हम रहिबो तब तो एकर आगे बढ़। ये हम तो कहा था, हमर डोगरी के नाम बाढ़त हे, वो अच्छे बात है, बढ़ना चाहिए, जगह जगह होना चाहिए। और ये पूरा छत्तीसगढ़ में का, पूरा भारत में सूरज बाई के कुछ न कुछ प्रोग्राम बढ़ते रहने चाहिए, चलते रहना चाहिए। लेकिन भाई, ओमे जब हमन हवन जियत हन, डोकरी के, हमर सूरज बाई के बेटी है, बेटा, मैं खुद आदमी ओकर हवा, तब मोर नाम नहीं आना चाहिए वहाँ? मोर नाम आना चाहिए, मोर लइका बच्चा के नाम आना चाहिए। तो मन हम लोग कुछ में नहीं रखे। अरे सब भोला भाला, भोंद भोंद के, भोंद भोंद के सारा चीज करे करके, ये मन अपन पढ़े लिखे मन, अब काकर काकर का करके सहयोग लेके, ये मन एक बार से गलत है। और नहीं तो हम लोग से उम्र रखे, अगर नाम ना रखे, और नहीं तो बंद कर दे। बस सरकार से ये निवेदन करिए तो ओकर नाम से जो बने हो कागज ला निकलवा दे। 40 लाख के, अब 5-6 साल हो गए, 1-2 साल नहीं, 5-6 साल हो गए। अब घर टूटा तो आज बनही, काल बनही, आज बनही, काल बनही, कहिके देखत है। अरे हमर का हे गा, डोकरी के निशानी है, ओकर अब बाँच जाए, ओकर गाना बजाना लइका मन सीखत रहे, और होत रहे सांस्कृतिक कार्यक्रम, पुराना जो पुराना पारंपरिक जो गाना बजाना है, ओला भूले मत जाए, ओला सीखत जाए, और नवा गाना बजाना है, तेनो सीखत जाए, एमा कोई आपत्ति नहीं। समय के अनुसार से बदलाव होथे, लेकिन पुराना जो परंपरा है, तेनो ला बचाना भी अति जरूरी है। परंपरा ला बचाना है तो ये होना जरूरी है। सरकार से अनुरोध है, सरकार मन से भी निवेदन है, हम तो कर नहीं सकत, हम कहाँ पाबो, खा पी नहीं सकत हन, अपन घर द्वार नहीं जतन सकत हन। हमन, हमर बात है, बना के सरकार दे दी, खड़ा कर दी, हम कहीं भी नहीं लेबो। पेट तरी अपन जीवन में गुजार लेबो, देख देख के, देख देख के हम अपन मन में शांति कर लेबो। हाँ, ये जो सूरज बाई खांडे के देखी, हवा है। दुनिया तो देखी, चल भाई, गए, हालांकि देवलोक पहुंच गए, मगर ओकर निशानी ह जमा है। यही कछार गांव है, यही कछार गांव में गाए हैं, बजाए हैं, इहाँ शुरू करे हैं। जुन्ना गांव है, आज भी दिखाते, कहाँ तोर मइके का ससुराल कहाँ है, तो कछार, कहाँ ससुराल, तो कछार। आज भी कछार गांव के नाम गाए जाथे। और दीप्ति ओगरे मन जो का करे, कैसे करे, तो कैसे कैसे करके जो बनाए हैं, या तो लोग बंद कर दे, और या फिर हमला अपन संग में अच्छा जिया सदस्य बना के चले, सचिव बनावे, महासचिव बनावे, लेकिन बना के चले। और सरकार से अनुरोध करत हो, छत्तीसगढ़ के सभी दाई ददा हो, भाई बहिनी हो, सबसे अनुरोध है कि एकर नाम ला डुबोवा मत, सूरज बाई के नाम ला जगावा, बढ़ावा, और एमा सहयोग करो, और जतका ज्यादा हो सके, ओला बढ़ाए के कोशिश करो। पद्मश्री उषा वाले, ये माध्यम से कहूँ तो लोग सुन ले बेटा, मैं तोरो लोग अनुरोध करत हूँ, निवेदन करत हूँ, कागज ला निकलवा दे, काम तो दूसर को तो कर नहीं सके, सब स्वार्थी हो गए टाइप के लगथे। स्वार्थी मतलब अपन अपन काम के करने वाला। तो तोर लोग अनुरोध है बेटी, चलो जाके पूछ पाछ के और करवा के, और फिर कर सकते हैं, कोई तो मत के बात नहीं है, तो करत भी है। अभी तो अब ये लग गए तो अभी खाली गोठ बातचीत कर सकते हैं, लेकिन कहाँ तक कागज पहुँचे, तेकर जानकारी दे दे। एकरो जो के एक महिला है, ओकरे छोटे बहिनी है, अब एकरो लइका बच्चा है, एकर का गतिविधि है, ये हमर छोटे वाले भाई ये है, जे आए, जे हमर घर ला भरे है, लोग लइका से जन परिवार ला भरे है। तो संगवारी हो, अब लखन खांडे भैया मन जो है, वो समय से सोहारा भाभी ला रहिन हे कि दो सूरज बाई खांडे ही ला रहिस हे अपन बहन के रूप में कहि देवा। तो अब हमन सोहारा खांडे से जानना चाहबो कि सूरज बाई खांडे के द्वारा लाए गए अपन बहन स्वरूपा जो घर की लक्ष्मी है, तो सूरज बाई खांडे से ऐसे उमन का सुख पाइन, का दुख पाइन। आज तीन बच्चा का उमन जन्म दिए हैं, तीनों बच्चा आज अपन जैसे भी स्थिति में गुजर बसर करत है कि देवा, और सूरज बाई खांडे के जो नाम के उपयोग करते हुए कोई दीप्ति ओगरे जी हैं, जो मतलब एक सूरज के सुरता करके ट्रस्ट चलात हैं और इमन अपन ट्रस्ट में किसी भी प्रकार के सूरज बाई खांडे के परिवार ला सम्मिलित नहीं करे हवय और ना ही जन्म तिथि मनाथे तो कि पुण्य तिथि मनाथे तो ससम्मान इमन ला आमंत्रित करें। ऐसे उपेक्षा करके इमन ट्रस्ट चलावत हैं। तो लखन खांडे जी अपन दुख ला बताइन हवय। अब जो सूरज बाई के साथ में कैसे टाइप से इनकर मन के जो संबंध रहिस हे और कैसे टाइप से इमन चलत रहिन हे दोनों दीदी बहिनी के तौर पे, तो हमन चला जानत हन सीधा सोहारा खांडे जी से। तो सोहारा खांडे जी, आप ला, आप मन बताहा कि ये सूरज बाई खांडे के साथ आप मन के जो दिनचर्या के अनुभव कैसे रहिस हे? जय जोहार, जय सतनाम। जोहार भैया हो, मोला दीदी के घर म आए हव, सूरज बाई दीदी के घर म। मोर तीन ठो बाल बच्चा होइस हे, दू बेटा, एक बेटी। दीदी हा मोला बढ़िया अपन बेटी के तरह रखे रहिस। मैं हा बेटी के तरह ओखर रहेंव। मोला घर म छोड़ के 15-15 दिन, महीना-महीना दिन भर प्रोग्राम म चल देत रहिन हे। मैं अपन घरेलू महिला रहेंव, घर संभालत रहेंव, घर म रहेंव। मोला ओहा अपन बेटी के तरह रखे रहिस हे। बहुत दुख तकलीफ काटे हव, अच्छा से रहे हव। आज दीदी ह छोड़ के चले गए। तो संगवारी हो, जो सोहारा खांडे जी हैं, ते मन ज्यादा बात नहीं कर पाइन हवय। एकर सेती के जो सूरज बाई खांडे के जो मया है, वो मया हा उमन के जो दिल में इतना समाए हवय और उनकर ना रहे के दुख ला अभी भी मन भुला नहीं पाए हवय। तो सूरज बाई खांडे जी के नहीं रहे के अभी स्थिति में इमन के परिवार है एकदम से, मतलब, वो स्थिति में आ गए है, जो दयनीय स्थिति में आ गए हवय। तो खांडे परिवार के कहना वही हवय कि शासन प्रशासन, मंत्री मिनिस्टर से इमन हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हवय, हाथ जोड़ के प्रार्थना करत हवय कि देवा, कि जो देश विदेश के लिए अपन कलाकृति के जो प्रचार प्रसार करके और कला के जो नाम है तेला विदेश तक वहाँ अपन इमन जागृति फैलाए हवय कि देवा, तिकर नाम से कम से कम गवर्नमेंट के ये फर्ज बनत हवय कि एक सूरज बाई भरथरी कला मंच बन जाए, जेकर लिए अभी बताइन हवय कि 40 लाख रुपए के अनुमोदन हो चुके हे। ऐसे कुछ बताइन हवय जेन काम में भी लेट हवय। तो इमन के कहना वही है कि सूरज बाई के जो सुरता है, सूरज बाई के जो नाम है, वो हर दृष्टिकोण से आगे बढ़ाए और आगे बढ़ते हुए शासन हा जो है, एमा ध्यान देवय और सूरज बाई के न रहते हुए भी जो उनकर जो पक्ष में जो सम्मान आवत है, वो सम्मान का देवय और दे के जनता ला ये प्रेरित करय सूरज बाई के न रहते हुए कि ये भी, कि ये कला जो है कि हमर छत्तीसगढ़ संस्कृति की कला है जो देश विदेश में फैले रहिस हवय, है ना। तो ये भरथरी के जो गायन है, भरथरी के गायन गाने वाली सबसे प्रथम महिला सूरज बाई खांडे रहिस हवय। और सूरज बाई खांडे के साथ साथ ये कला विलुप्त होत नजर आवत हवय। तो खांडे परिवार मन के यही कहना हवय कि सूरज बाई के नाम बढ़ाए के साथ साथ सूरज बाई के जो परिवार आज दयनीय स्थिति में आ गए हे, तो दयनीय स्थिति के जो दौर हे, तेकर भी गवर्नमेंट ला थोड़ा सा, शासन ला या संबंधित जो संस्था है, इमन ला शोर खबर लेके अधिकार बनथे। तो हम पुनः फिर से लखन खांडे भैया से जानना चाहबो कि आप मन अंत में और का कहना चाहत हैं? मैं बस अभी एक एक बात जो करना चाहत हूँ। सुन ले संगी हो, अभी तक मैं ह न डोकरी ल भुलाया, न भुला सकों। जब सूरज बाई खांडे खत्म होइस, तो जोन बेटा ओकर कहाथे, जोन उज्जवल खांडे, जोन लिख पढ़ के, जब खत्म होइस, तो 4-5 साल तक वो बेटा के दिमाग ह खराब हो गे, पागल हो गे। ले दे के कतका मुश्किल से कहाँ कहाँ ले कर पूरा के कैसे भी थोड़ा बहुत बात कर, लेकिन अभी भी ओकर दिमाग ह पूरी तरह से ठीक नहीं है। कि अभी भी मैं ह, आज वो नहीं है, लेकिन ओकर भरथरी ला जिंदा रखे बर, जैसे मोर लंग ले ए स्थिति में, जैसे मोर से बनत हे, तैसे ओकर एक छोटे वाली बाई ला सिखावत हूँ, भरथरी ते गा, सूरज बाई के गुण ला धर, सूरज बाई के भरथरी ला गा, अउ गाथे, अउ गावत हे भरथरी। लेकिन वही है कि अब हमला प्रोग्राम नहीं मिले, कार्यक्रम नहीं देवे, जबकि कार्यक्रम ला सरकार ला 14 कार्यक्रम, 12 कार्यक्रम साल में दे के अधिकार है। अभी जियत है तो, और जीते जी तब जीता जियत में नहीं पाबो तो जीवो कैसे के, बड़ा समस्या है। अभी जैसे ये कहे ना सहारा खांडे, एला सिखावत है भरथरी। सहारा, वो सूरज बाई के दो भाग का भरथरी कैसे गाथे बता दे, देख लेवा, जैसे बनत हे तैसे। घोड़ा रोवय घोड़े सारे मा, घोड़ा सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। मोरा रानी ओ, महलो म रोवय, मोरा राजा रोवय, दरबारे वो, दरबारे वो, भाई ये रे जी। मोरे राजा रोवय, दरबारे वो, दरबारे वो, भाई ये रे जी। आमा लगाए अमुलिया, खेती केवरा लगाए, मालिन लगाए दूध मोंगरा। आमा लगाए अमुलिया, खेती केवरा लगाए, मालिन लगाए दूध मोंगरा। ए दे काचा कली झान टोरा वो, झान टोरा वो, बाई ये दे जी। कच्चा रे माटी के बर्तन बनाए, कुम्हरा आवा लगाए, सीधे पके मसीरा जमाए। कुम्हरा पसताए, कुम्हरा पसताए, मैं का दुख ला गोठियावं वो, गोठियावं वो, भाई ये दे जी। साते बैरी सात खंडा ये, 16 खन के ओबरी, 32 खन अंधियारी मा, सोए गुजर मा, भारा पलंग मा वो, रानी रोवय दीदी, काला पाथे ये दे, सुनी ले भगवान, मैं का दुख ला गोठियावं वो, गोठियावं वो, भाई ये दे जी। तरिया बैरी नदिया मा संगी जंवरिहा, देख तो दीदी ताना मारथे। छोटे छोटे के वो सुंदर गोदी म ना बालक खेलय दीदी, मोरा भागिन के गोदी म बालक ओ भाई नइ हे वो, भाई नइ हे वो, भाई ये दे जी। जय जोहार, जय सतनाम, जय सतनाम, जय जोहार। संगी हो, आज सूरज बाई के सुरता म मैं सूरज बाई के संग में एक ठे गीत गाए रहे हूँ। बहुत पहली के बात है। आज बहुत गात रहे तो ओकर संग में गाए के मोला मौका मिले रही। आज वही गीत ला ये छोहारा खांडे जो ओकर बहिनी जेन अभी घर में हवे, अब वो तो नहीं है, स्वर्गीय सूरज बाई खांडे के सुरता में ये गीत ला तुम्हारा बीच में रखत हूँ। नहीं बनही त नाराज झन पहा, अपन आशीर्वाद बनाए रखे करके मैं मोरो साथ संभाल जैसे लेके बोले नहीं सकते। तो लेवा तो चार दू भाखा सुन लेवा, कोशिश करत हूँ। महूँ ला गोरी ले महूँ ला गोरी ले, अउ महूँ ला गोरी ले, ये कहाँ जाबे नौना पान, महूँ ला गोर ले। मेला जाथंव भोजली मोरे संग मा हो ले। ये कहाँ जाबे नौना पान, महूँ ला गोर ले। मेला जाथंव भोजली मोरे संग मा हो ले। ए नान नान लइका कोरा मा पाहंव, नान नान लइका ला कोरा मा पाहा। गिरजपुर मा जाके बाबा के दर्शन करे जाहूँ वो, टूरी महूँ ला अगोर ले। कहाँ जाबे नौना पान महूँ ला अगोर ले। मेला जाहाँ हो भोजली मोरे संग मा हो ले। कहाँ जाबे नौना पान महूँ ला अगोर ले। आए ला पूरा बोहाए ला पटनी, आए ला पूरा बोहाए ला पटनी। रतनपुर के मेला मा ले दे अउ ककनी हो भोजली मोरे संग मा हो ले। ये कहाँ जाबे दौना पान महूँ ला अगोर ले। मेला जाहाँ हो भोजली मोरे संग मा हो ले। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम।